राधड़ इस्लामाबाद में पुरअमन एहतजाज कंदड़ बलोच औरतों ने ॿारनि ते पुलिस तशद्दुद ऐं गिरफ़्तारियुनि ख़िलाफ़ नौजवान इत्तेहाद थरड़ी मोहब्बत जी अॻवान फैसल मेंगल, नईम बिरोही, दाऊद बिरोही, पीपी शहीद भुट्टो अॻवान, यूनिस बिरोही ऐं ॿियनि जी अॻवानी में शहीदनि जी मोरी खां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंमें वॾी तादाद में माण्हू शिरकत कई। रैली शहर के मुख़्तलिफ़ रस्तनि खां थींदी नाज़िम मंगी चौक ते पहुती, जिते इस्लामाबाद पुलिस ख़िलाफ़ जिते नारेबाज़ी कई वई। इन मौक़े ते फैसल मेंगल, एडवोकेट ज़ुल्फ़ी खोखर, दाऊद बिरोही ऐं ख़िताब कंदे पुलिस जे ज़ालिमाना तशद्दुद ऐं गिरफ़्तारी जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कंदे चयो त डॉक्टर महारंग बलोच जो एहतजाज पुरअमन हो, पर हुनखे इंतज़ामिया प्रेस क्लब वञण न ॾिनो ऐं राति जे पहर में पुलिस वाटर कैनन ऐं आंसू गैस जा शेल हलाए औरतुनि ऐं मासूम ॿारनि ते सख़्त तशद्दुद करे गाॾियुनि में सथे लॉकअप कयो वियो आहे। हुननि चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खां मुताबिक़ त पुलिस जे अहिड़े अमल जो नोटिस वठी गिरफ़्तार थियलनि खे आज़ादु करे पुलिस ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।